हाय माँ, ये चुंदड़ी भी ओढ़ के जाणी जरूरी है के? गर्मी में दुखी हो रही हाँ मैं। हाँ बेटा, न्यू कहा करै अक माँ के तो चुंदड़ी ल्याई, ये माँ की शोभा हो सै, अपणी बेटी तै चुंदड़ी उढ़ा के नै भेजै है। माँ, नींद पूरी कोनी हो रही, के करां? 2 दिन हो गए। कोई ना बेटा, थोड़ा तो माँ, शाम नै चले जाते, जरूरी है के पहली दोफारी में काढण लाग रही है तू भी। ए बेटी, अब बरात आ रही, भेजणी तो पड़ेगी। अरे और मेरी बात सुन लो, सामान बेटा एक जणी तै दिया है, बेड थारे दोनुआं के न्यारे न्यारे सैं, कपड़े धोण की मशीन, फ्रिज, ये न्यारे कोनी दे सकी बेटी मैं, एक जणी तै दिए तो सैं। माँ, न्यू अच्छा थोड़ी ना लागै, उड़ै भूंडा कोनी लागै, न्यू कह देंगी बहू तो दो आई है, सामान इनका एक ही आया है। बेटी, न्यू कहा करै, बेटी बूढ़ी हो जा, दान बूढ़ा ना होया करै, वो वाणा ठाणा फेर दे देंगे थम। माँ, मेरी बात सुण, तो लेणा देणा भी वो ही सुथरा लाग्या करै जो टेम पे करया जा। इब तू ब्याह में बेड ड्रेसिंग सामान घालैगी, वो ही तो सुथरा लागेगा। इब तू 10 दिन पाछे भेजेगी, उसनै कौण देखेगा? और गाम में उड़ै न्यू थोड़ी ना बेरा है अक इनका सामान बाद में आओगा, ये तो उसे टाइम दिखेगा ना। ए मेरी बेटी बावली हो, माँ किसका घर पाड़ के न ल्यावै? जिसा मेरा ब्योंत था, उसा मन्नै कर दिया। तो माँ, हैं? एक बात बताओ। काम करया। फिर तो के तो कती ए टाल कर देती माँ, कम से कम न्यू तो शांति हो जाती कि बहू किमे ना लेके आई। इब एक गाड़ी भर के जाण लाग रही, एक गाड़ी 10 दिन पीछे ना दूं, कदे वाणा ठाणा आवेगा ना उस टाइम पर दूंगी, जब दिखेगी दुनिया नै। किमे न्यारा कोन दे माँ तू वाणा ठाणा पे, ब्याह का बिछोड़ा देगी। ए तो बेटी, थारा बर्तन का जो सामान था ना, वो तो न्यारा न्यारा कर दिया, बाकी का सामान न्यारा करया है अक जो के दोनों भाण बरत ल्योगी उसनै? चल ठीक है माँ, तन्नै जिस तरह कर दिया ना, देखे, सही है। गद्दे, बेड और बेटी ये पंखे हैं, ये न्यारे न्यारे हो गए। जा, तन्नै पर्स में भी 10-10 की गड्डी घाल दी। उड़ै तन्नै बेरा है, लुगाई म्हारी मुंह दिखाई भी 500-500 रुपये घाल के जावैं थी। और मेरी फूफा सौर, उननै तो 2100-2100 रुपये दिए हैं मुंह दिखाई में। इब हम भी 10-10 के नोट गिणाए तन्नै। तो किसे का ठेका सै? माँ दी, उननै 2100 रुपये घाले तो 500 रुपये देण का तो हक हमारा भी। 500 क्या था बेबे, 1000 रुपया अपणे मिला के 3100-3100 देणे चाहिए। किसी बात करै तू, उनका मान बड्डा है। ए मेरी बात सुण, जिसनै मान करवावणी है ना तो तेरी सासू आप देवेगी, और मेरा 1000 का ब्योंत सै ना तो मैं 1000 दूंगी। तो फिर भी 2100-2100 तो हमनै म्हारे पर्स में घाल लिए। फिर वो के मन्नै देवेंगी, तेरी सासू बरतेगी उननै। बेबे कोई और देख के नै चालियो आपनै। माँ, तन्नै इतनी भी कोन समझ आ के घाली हम सासरे में, इतनी भी समझ कोन थी तन्नै म्हारे तै। सारे नोट 10-10 के घाल राखे हैं, उड़ै बेइज्जती करवाण नै। जाण तो बाजे आले नाचणिये नहीं होया करै, उनकै आगै चुग के ल्या रही हाँ। ये तो बावली बेटी, थम न्यू समझो, कोई मुंह देखण खातर आवै सै ना, तो उसनै 10 दे दे या 20 दे दे, पाँ दबा देवै और 20 रुपये दे देवै, इतने होया करै हैं। और जो कोई 500 घालै, 2100 घालै, वो हो सै उनकी मान। चाल इब बाहर सब बाट देखण लाग रहे हैं, क्यों रोटी पाणी। चल, सारा सामान घाल दिया ना, साड़ी सूड़ी कदे रह गया हो, देख ले तू भी। ना बेटी, मन्नै मेरी ओड़ तै कोई कमी ना घाली, फिर दोनों भाण देखे मिलके ना रहियो। रोटी पाणी खुआ दी के? खुआ दिया। चलो। ठीक है, हाँ, थमनै ना खाई हो तो खुआऊं। ना, बस हमनै तो इसी भूख, नींद पूरी ना हो रही। नींद। करण कर ले, सुननी ना, चाल पड़ी। कर ले, ए बेटी। जाओ बेटी। कोई ना माँ, ध्यान रखिए तेरा, दवाई पाणी ते लेती रहिए। बैठो बेटा, बैठो। मेरी बेटी, दोनों घर भरया भरया रहा करता। बस माँ, इब न्यू ना करै तू। बैठो बेटा, दे ध्यान दमड़ा कर लो घूंघट ऊपर नै, गाड़ी में कौन देखै सै। एक बार ना। चौधरण, लोग बाग के कहवेंगे, दो बेट्यां का ब्याह अर गाड़ी एक गई सामान की, के जवाब दूंगी मैं? चौधरण, एक गाड़ी दे दी, बेटी तो एक ए घर की सै, और 10-5 दिन पीछे मैं एक गाड़ी मैं फेर पहुंचवाऊंगी, और नहीं तो वाणा ठाणा देण की कोशिश करूंगी मैं। वो तो बात ठीक सै, मैं तो लेकिन मैं कोन कहूंगी, काल नै लोगां नै के जवाब दूंगी मैं, सोच के देखो या बात। लोगां का के कहणा जी, आपनै छोरे जामे, लोगां तै बूझ के ना जामे थे? किसी बात करै? छोरी जामी, के लोगां तै बूझ के जामी थी? ये वाणा साणा सब का आवै सै, सब हम भी जाके देख के आवां हां, सब कनार विचार काढां हां, तो म्हारे में भी काढेंगे वो। किसी बात करो आप? ना चौधरण, किसे की होड़ ना होती, गरीब लुगाई सूं, या बात थारे तै मन्नै पहले खोल करी थी। करी तो थी, लेकिन हाँ। मन्नै अच्छा सा ना लाग्या। मेरे जांदे देवर जेठ सैं, वो न्यू कहेंगे, के भाभी हो? ना। के जवाब दूंगी मैं? एक गाड़ी में तो 10 का सामान आ जावै, गाड़ी टूट के ना गई सै, खूब भरी। कोई ना ले। हाँ, ठीक है, राजी राजी मेरी बेटियां नै राखिए, कदे देज के ऊपर मेरी बेटियां नै मरवा ना दे तू। किसी बात करे, सारी उल्टी बात सै सारी। सविता, आजा बेटा। बेटा, पहले उननै जा, वो बड़े हैं। अच्छा माँ। ये भूल गई। लो भाई, ये मेरा नेक दे दो। आज ना जाण दियो भीतर, कल तो फेर भी बड़ गए। ले, ले, ले। 50 रुपया में के होगा, मैं ना लेऊं। बेटी, इतने बढ़िया बढ़िया सूट ल्याई 2-2 हजार के तेरी भाभी। अर सीमा आइए राजी होगी खूब, जा। ले लिए, थोड़ी देर में ले लिए। अर गर्मी मरे बेटी, जा लेण दे भीतर। थोड़ी देर तो बेरा मन्नै थारी जिसी हो। ना, मैं आज पक्का। थोड़ी देर में तो नहीं, इनकी भी चीज खाणी है, बाद में फिर ना मांगेगी। दे देगा ना पक्का? हाँ, पक्का। ठीक सै, कर ल्यूँ आज तो आखिरी बार तेरे पे भरोसा। हाँ। आ जाओ। चलो। चलो बेटा, चलो। चलो बेटा। बेरा नी माँ नै वा कड़ै धर दी कापी श्याम बाबा की। नू बेरा है कल ग्यारस है। सरिता, सरिता, ले ये सूट बोलनू है, संदूक तो माँ नै खोल ली थी, किसी चीज की जरूरत पड़ गई होगी, तो एक बार संदूक खुलाई वाली रस्म तो रह ही ना रही। बाकी ये सूट ले, तेरे खातर लाई थी। और ये मेरी तरफ से। तो संदूक खुलाई की रस्म तो ऊँ भी नणंद करया करे, माँ नै क्यूकर खोल दी? माँ नै कुछ चाहिए होगा, क्योंकि कंबल भी उसे में रखे थे, तो के बेरा कंबल भी दूसरा होगा। हाँ। ये सूट दिए थारी माँ नै? हाँ, सुथरे कोना? बावड़ी, हम तो इसे इसे सूट ब्याह शादियां में पहर के जाया करां, फिर भी तू तो कोई ना अपने घर में पहर लिए, कोई बड़ी बात कोनी। अगली बार आवांगे ना, जब इतने भी सुथरे सूट ला देंगे। अब बालक से पहले। मन्नै तो बेरा ही ना था, 2-2 हजार के इतने सुथरे सूट आवे हैं। माँ। हाँ बेटा। ये होया करेंगे 2-2 हजार के सूट। एक काम कर, तू ए सिमा ले अर तू ए पहर लिए। बेटी, के बात होगी? इसे इसे सूट म्हारे वो बाहर झाड़ू पोछा करण आली आवै ना, वे भी ना लेवै। बेरा नी इसकी माँ नू कह दी, खूब बढ़िया सूट दिए हैं। अक जम्मा जोर के 2-2 हजार के सूट ले थारी बेटी के। तो अपनी आँखां तै देख ले, दोनों जणी दे के गई हैं। अक ले तेरा नेग, संदूक भी ना खुलवाई, असल में संदूक के खाली पाओगी। संदूक खुलाई का नेग नणंद का होया करे, तन्नै क्या नाम की संदूक खोली? बेटी, मैं तो न्यू देखणा चाहूँ थी, संदूक में किमे सै के ना, खाली पड़ी सै वा। खाली तो पाणी ए थी, किमे लेण देण नै तो कोन्या। जाए माँ, डोब दिए तन्नै तो मेरे दोनों ए भाई। के करूँ बेटी, वो तेरे मामा आगे होगी मजबूर। न्यू बोल्या, बालक सुथरे सै, ले ले बेबे, लेण देण तै किसकी पार पड़े है बोल्या। फिर इन सुथरियां नै के चार टाम धर के, इब नू बता, अड़ोस पड़ोस के आवेंगी, नू पूछेंगी, अक के दिया है दहेज में? या बात मैं उसकी माँ नै कहूँ थी। अर ना, एक बेड, एक संदूक, एक अलमारी दे दी, ये दोनों भाण एक के बेड पे सोवेंगी के इब? बेटी, एक का सामान आया है, दूसरी का ना आया। इसकी माँ न्यू बोली, फेर देऊंगी। फेर तो फेर ए है, मिल लिया इब तो, देखे जाइए बाट। कही मन्नै, माँ चौधरी यू के करया, जाके के जवाब दूंगी मैं अड़ोस पड़ोस में? न्यू बोली, अड़ोस पड़ोस का के मतलब सै? बेटे जामे थे जिब अड़ोस पड़ोस तै पूछ के जामे थे के? इसे इसे तो जवाब दे इसकी माँ। बता, के कहूँ मैं, के नहीं? उल्टी ए बिठाया वर इन्नै। नू कह, तन्नै भी छोरी म्हारे तै पूछ के ना जामी थी। ए बेटी, या भी अपनी बेइज्जती ए थी। न्यू कह देंगे, काल ब्याही आई थी, आज उल्टा में क्यूकर गई? बस, इब तो न्यू इज्जत बेइज्जती देखे जा। अर इब तो सारी जिंदगी देखणी पड़ेगी। इब तो ब्याह कर ल्याई है, कल नै बालक भी होंगे, जब भी आ जाएंगे वे तो हाथ हिलाते। देखी जाएगी बेटी, जो कर्म होगा मिल जाएगा। तू खार क्यों खावै, तन्नै मैं ल्या दूंगी, ले जिए 5000 रुपये और तेरे मन का सूट ले आइए। किसी बावली छोरी सै, खामखा के क्यां के बेसर सै, उन्हें के बेसर सै के। बेरा ना के चम्मच गेर दी, मैं तो भूल और गई। आज तो बना दूँ इन बहुआं खातर चा, तड़के सुसरी आप बनाऊंगी। अरे हाँ, ठीक है भाई, पहुँच जाऊँगा सांझ नै मैं। ठीक, अरे के मेरे मांगे है के फिर? ठीक है भाई, ठीक है, आ जाऊँगा मैं। वो मैं नू कहूँ थी, वो हम सविता के सूट ल्याई थी। और फिर सविता मुंह सा चढ़ा रही थी। मेरे हिसाब तै उसकै पसंद कोनी आए। इब हमने तो महंगे तै महंगे सूट देखे हैं, इब भी पसंद ना आवेंगे तो नए आवेंगे। अर न्यू ही माँ का मुंह बण रह्या, के बात, कोई बात हो रही है के? बात तो होवेगी, थमने बेरा ना सारी बात का, थम दो दो बहू आ रही, पड़ोस में तने बेरा के के बात चल रही है। बोले किम्मे ना लाए, न्यू हर बात छोरी किम्मे क्यों ना लाए? या गाड़ी भी तो हमने लेके आई हाँ, बस सामान एक आधा इसा होया है अक भई डबल ना आया हो, नहीं तो सारा सामान डबल आया है। इससे ज्यादा के करां मैं? वा परसों मेरी ताई भी जिक्रा कर रही थी, बोले 100 रुपये वाला सूट लेके दे दिया, इसे सूट लेके दिया करे, थम ओड़ नै 2-2 हजार रुपये के। कितने 100-100 रुपये वाले कोन्या, ऊं तो बेशक ही उन नचे 50-50 रुपये की बना दो, और दुनिया के जितने मुंह हो ना उतनी ये बात बण्या करे। थम दुनिया की बात में क्यों आण लाग रहे हो? थम न्यू देख्या करो ना कि एक बाप ने कितना टूट के करया है ब्याह। हाँ, तो दुनिया की बात तो मत कोई, फिर घर के तो खुश होने चाहिए इस चीज में, कम तै कम इसा तो सामान हो। न्यू काला सिर आला का भरया ना करया करे, अपनी कमाई तै पार पड़ेगी ना कि दूसरे की कमाई तै। अरे एक बाप है ना, 20 साल की पाल पोस के बेटी दे दे ना, उससे बढ़ के कोई धन ना होता। सुनीता, तू बात कोनी समझी, तने बेरा लुगाई पता ही है, ये चीज होया करे। अर कह्या करे, मेरी चीज बढ़िया कोनी, न्यू चीज बढ़िया कोनी, अर थमने तो इस बात का बेरा रहे है, फिर भी थम इसी चीज ल्याए खामखा ए। कलेश तो थमने आपे करवाया है। तो हमने के कलेश करवा दिया? इसी तो कोई बात भी कोनी जो बात का मुद्दा बनाण लाग रहे हो। तो फिर कम से कम बाजार में जाके तू भी तो गेले जा सके थी। तो हम खुद लेके आए हाँ, चाहे किसे ने दिखा लियो, उन सूटां में कोई कमी हो जा तो। म्हारे लेके आए ना, उन तै भी महंगे सूट लेके आए हाँ। अक छोरी कै पसंद ना हो, काल नै बढ़िया तै बढ़िया सूट ले चलां, इब भी कमी काढेंगी तो काढेंगे, फिर न्यू थोड़ी ना होया करे। आगे पसंद, इब तो तने बेरा है इस बात का, किसे पसंद आ रही है। ये मुंह तो ये चढ़ावेंगे इस बात पे। यो मुंह तो खामखा का चढ़ रहा है इब। इब घर में न्यू कह्या करें ना, सुख शांति होगी, तो बस सुख शांति भंग करण के तरीके होया करें। और दुनिया की बातां में आके थम अपना घर उजाड़ोगे, ना कि दूसरे का। तो न्यू करिए, इब घर नै जाओ ने, इसके खातर बढ़िया सूट ले दिए, और तेरी माँ तै बता दिए या बात कि जो कुछ भी सामान रह रहा है ना, अपना दे दवा देंगे। इब माँ तै के बात करनी है, माँ नै भी सारी बातां का बेरा है, और माँ तै तो सारी बात खुल रही है, फिर भी मुंह बनाण लग रही, न्यू अच्छी बात थोड़ी ना है। तो इब घर में दो दो बहू आगी काम करण नै, और इससे बढ़ के के चाहो हो, थम न्यू बता दो ना। तो न्यू कर ले ना, बालक सै उसने कुकरे पका ले, तेरे वाला सूट दे दे, कोई बढ़िया ले रही हो तू। हाँ, तो हमने तो कह दी थी संदूक में, अगर थारा और पसंद आवैं तो और देख लियो, हमने मना थोड़ी ना करया है, पर सीधा ही मुंह बना रखा है, ये कोई सूट है? अरे या कौन सी ब्याह राखी है, कुंवारी है, कुंवारा बालक तो किमे भी पहर ओढ़ ले, बता। कुंवारा सही विवाह है तो बात सै, जब तो वे आ रहे हैं छेछरे, न्यू चाल ले जाया करे। हाँ, तो थोड़ी बहुत थम भी समझा दो, इब थम भी मेर लेओगे तो फिर वाए बात, हमारी मेर कौन लेगा? समझ सको या बात, मेर तो घर परिवार की लेणी पड़े, मन्ने तो थारी मेर लेणी और उनकी मेर लेणी, मैं कड़ै जाऊंगा लिकड़ के? ना, ना, थम तो थारी माँ की मेर ले लो, थारी बाहण की, हम तो फिर भी पराए घर की हाँ ना, हमारी मेर कौन लेगा इब? मेर वाली बात। घर कोनी रहा, वो भी घर पराया कर दिया। अड़ै आगी तो अड़ै भी हमने न्यू दिखाया जा रहा है कि हाँ, थारा कुछ कोनी अड़ै। थारे न्यारी रीत रिवाज कोनी लाग रही है, सारी छोरियां के लाग रही है। अरे माँ, छोरी म्हारे भी है, हमने बेरा है इन बातां का। हाँ, तो या ही तो कहूँ, बाहण थारे भी है, काल नै देखांगे थारी बाहण तै थम के दे दोगे। और का अगले जाके काल नै न्यारे विचार काढेंगे ना, जब थमने न्यू बेरा लागेगा अक दर्द तकलीफ के होवे है। तो सुनीता, बालक का के भळोणा होता, तू ही जावे। तो सूटां की बात है, सूटां पर ही लड़ाई मचाऊंगी कि बस सूट पड़े हुए संदूक में, हमने कौन से खा लिए? तो तने उसका मुंह चढ़ा देगा, उस तै बात तो कर लेंदी, पूछ लेंदी। बात करने का कोई मतलब ही ना है। मन्ने जो बात थी ना, बात बता दी, तुम देख लियो। काल नै मेरे में कमी मत काढ दियो अक तने या बात कह दी। तू खुद ही नेगेटिव सोचेगी तो आप पे इसी होगी। इसने मेरा ही कमरा पावै है के सोण नै? ले अर आड़ै बेड पर पड़ जा, के ना अपणा कमरा में क्यों ना सोती? उसमें भी तो पंखा लाग रहा होगा, पर ना, महारानी तो कूलर चला के सोवेगी। मैं सुवाऊंगी इसने। ए महारानी, खड़ी हो अड़ै तै। यो के तरीका है तेरा? तो तेरा के तरीका है सोण का? किसने कही तेरे तै सोण की? गर्मी लाग रही थी, फिर कूलर आड़ै लाग रहा था। मन्नै ना लागे के गर्मी? मेरा जी कोना के? तो तू भी पड़ जा, चिल्लाण क्यां तै लाग रही है? एक तो ना फालतू मन्नै ना बोला, अपणा कमरा में हो ले। मेरा कमरा में सोण की जरूरत ना है। मेरी बात सुन, जीजा इब ड्यूटी जा रहा है, ज्यादा बकवास करने की जरूरत ना, रात नै आवैगा, इतने दोपहरी दोपहरी सो जाण दे। क्यां खातर सो जाण दे? बिल ना आवे के? तो तेरा कमरा में पंखा चालण लाग रहा है, यो कूलर मेरे ते दे रखा माँ नै। तो बिल के न्यारे न्यारे मीटर लाग रहे हैं। खड़ी हो ले। सुनीता, एक तो मेरा दिमाग खराब करने की जरूरत ना है। तो दिमाग खराब मत ना करे, समझ गई? माँ नै तेरे ती एकली तै ना दे रखे कूलर, न्यू कही थी दोनों बाहण मिल बांट के कर लियो काम। छोड़ दे इसने, पंखड़ी तू ले जा, जा। बकवास करै है माँ। मैं तो गर्मी में उड़ै मरण लाग रही हूँ, या महारानी कूलर चला के सोवै है। जाके लड़ लियो, इबे के दुनिया सुणी सै। माँ, एक बात बता, तो डबल बेड है इस पे, या भी सो सकै, मैं भी सो सकूं, के बड़ी बात होगी? ना, तेरे खसम नै भी लिया, वो भी सो जाएगा अड़ै। ए, तो वे तो रात नै आवैंगे बेबे, जब अपने अपने कमरे में सो जाएगा। रात का भी छापा हो जाएगा थारा, दिन में पड़ती पड़ती, मैं कोनी सोऊंगी। ना, अच्छा झोटा बांध दिया म्हारे, ठीक सै, एक का सामान दे के नै बिघन मचा दिया। ना ये औकात थी तो एक का कर दे रे, दोनों का जरूरी था करना? Our new कह थी, अक महीना बाद सामान दे दूंगी, 2 महीने हो गए। इब तक तो कोनी पहुंचाया उनने। कोई ना माँ, फिर लड़ाई तो हम कर रहे थे, बहसबाजी तो म्हारी हो रही थी, म्हारी माँ ने क्यों सुनाण लाग रहे हो? वा के आड़ै खड़ी सुणन लाग रही है बेचारी। माँ, कोई बात कोनी, यो कूलर मेरी माँ ने एक दे दिया तो हम इसे में काम चला लेंगे। कोई ना प्रिया, सो जा तू। फिर पहले ना बेगन करना जरूरी था। माँ, किम्मे होया हो चाहे, फिर भी थमने इतनी बड़ी बात नहीं बोलनी चाहिए थी। इब थम ब्योंत की औकात की बात करो, के शुरू तै थमने किसे चीज का बेरा ना था? यो तो फांसा फंस गया म्हारी जान नै, ठीक सै ना? ओ तेरे मामा नै फोड़ दिए म्हारे करम, उसके बहकाए में आगी। ठीक है माँ, आगे तै इन चीजां पर कदे लड़ाई नहीं होगी म्हारी, चाहे किम्मे हो जाओ, चाहे मैं गर्मी में सोऊं, चाहे या सोवै, थारे तै कदे ऊंची आवाज में कोनी बोलां। तेरी माँ तै फोन कर दे, वो आणा साणा तो बेरा कोनी कद होगा अर कद सामान आओगा। ना माँ। सामान भेज दे वा। हमने जरूरत ए कोनी माँ सामान की, क्यों मंगवावांगे हम? और थमने जिस जिस चीज की जरूरत है, वा थमने मिला ए है टाइम पे। एक तै काम चला लोगी, हैं? माँ, चला लेंगे हम काम, आज के बाद में। जे आज के पाछे मैं लड़दी पागी, तो सोच लियो अपना आगा, आड़ै तै काढ दूंगी तमने। तू सुनीता, बालक है के कोई तू? तन्ने तो मैं भी समझानी चाहिए। तू खुद, के हो गया था न्यू बता, जै मैं कूलर आगे सो गई थी तो? कब्जा तो कोनी करया था मन्ने, एक दो घंटे तो सोऊं थी। बस, क्यों सुनाण लाग रही, होगी गलती। तू न्यू देख ना, माँ खातर के के कह गई एक मिनट में। इनने इस बात का थोड़ी बेरा है अक माँ ने यो ब्याह भी अपना कितना दुख देख कर, कितने पापड़ बेल के करया है। इनके भाव तो सब मजाक है। जब वे कह गई एक मिनट में अक तुरंत अपनी माँ धोरै फोन कर और सामान मंगवा। कोई बात ना प्रिया, आज के बाद मैं कुछ ना कहूँ तन्ने। सो ले इब तू ए, लड़ते लड़ते डांगरां का टाइम हो लिया, मैं घेर में जाऊँ हूँ। मैं भी चाल पड़ूंगी, चल। तो जा तू ए, मैं सोऊं। बेटा, किमे चिंता सै के नहीं तमने? ब्याह भी करना छोरी का? माँ, सारी चिंता है, चिंता की कोनी अपने। दाऊ सारा काम संभालण लाग रहे मैं अर भाई। अरे माँ, तू चिंता ना करे, कति धूमधाम तै ब्याह करांगे म्हारी बाहण का। बढ़िया काम करके देंगे, न्यू कति लोग बाग खड़े खड़े लखावेंगे, हाँ भाई, छोरी का ब्याह करया है। भाई, कम से कम 3 लाख रुपया टेंट लगवाना है। बाधू का लगवाना भाई, के पैसे का ओड़ थोड़ी अपने धोरै। अरे फॉर्च्यूनर गाड़ी है ना वा? हाँ, लेजेंडर, कति टेंशन ना ले। वा बुक करवा दी। क्यों माँ, कहंदी कोनी? ना, ना, सारी चीज ठीक सै। हाँ। और 2-2 लाख रुपये तो इन बहुआं के घर तै ही मंगवाऊंगी मैं। वो तो माँ तू देख लियो, तू बात कर लियो। क्यों भाई? हाँ, जायज बात है। कह दूंगी इनने, ब्याह में के दिया था? टूंटा माँ के करना, माँ कितनी की करेगी? बेटा, एक तो चैन अर कड़ा अर वा एक गुट्ठी होया करे सै, वो तो बटेऊ के बनवाने हैं। और उसकी सासू के, उसकी दादस के कानां के टोपस बनवा देंगे और सुसरे भी बनवा देंगे। एक देवर सै कोनी इसके, ना नणद, एक ए छोरा सै। देख माँ, जो तन्ने किमे देणा सै अर किमे करणा है ना, वो कर ले। काल नै न्यू नहीं होणा चाहिए कि इनने हाथ बोच लिया, वा चीज नहीं सुणांगे फिर हम। ना, क्या न मन क्यों करनी है? हाँ। और तम सो करनी है बेटा, मैं के सूं? अर जब माँ तेरे याद नहीं रहो ना, किसा के देणा है, वो लिख लिए चाहे, टाइम पे याद आ जाए। क्यों भाई? ना, हाँ, ना। जायज बात सै भाई, ना। ठीक फिर सै, अर एक दिन जाए आओ उड़ै, अगल्यां के पूछ भी आओ। टेंशन ना ले मौसी। हाँ। और उन्हें पूछी भाई, थारा किमे लेणा देणा हो, वो हमने एक बार बता दें, उसके हिसाब से आप फिर लगन टिक्कम दे देंगे। हाँ, वो उनके पितर सितरां की होया। हाँ, जो भी अटपट होगी उनकी, क्यों? हाँ, कोई उसकी सासू तै पूछिए भाई, लुगाई नै ज्यादा बेरा हो सै, आदमी नै कम बेरा हो सै इन बातां का। हाँ। सबके रीति रिवाज न्यारे न्यारे। हाँ, न्यारी न्यारी, अपनी न्यारी सै, उनकी न्यारी सै। तो आप इन उनके हिसाब तै देने पड़ेंगे पहली बार तो। हाँ। पाछे देखी जाएगी जो कुछ होगा वो। बात कर ले भाई, फिर अपना वो बड्डा ताऊ जो भी है उनतै, एक कोई सा तो ले जाना पड़ेगा माँ गेले तो। हाँ, क्वेश्चन क्यों तर मामा ले जियो। मेरे पास चाल पड़ां फिर, परसों चाल पड़ां दोनों भाई अब। नहीं, हाँ, शुरू में तो तम दोनों भाई ए जाए। दोनों जाए, हाँ, एक बार। जब लगन टिक्का चाहगा, जब बुला लेंगे सारे, क्यों ले जाओ पहले इतने बड्डे बड्डे आदमी। फिर परसों चाल आवां, एक बार सांझ में बात कर ली, फोन कर ली। फोन तो या चीज ले आवांगे या देंगे, आराम तै खोल खाल कर लेंगे। हाँ। आवांगे, उन्हें बेरा पड़ जाएगा कि भाई आने की तैयारी कर रहे हैं। और के, और सारी चीज लिस्ट बनवा लियो। और लिस्ट के होती माँ? एसी आसी देना हर वो तो बाजार में तन्नै बेरा छोटी मोटी चीज ते चल लेंगे। कोई ना बना के दिया करे न्यू माँ लिस्ट, ये चीज तो अपन खुद नै देखणी हो। क्यों भाई, अपनी बाहण देवां तो हम, ताकि सब तरियां खुश खास रहे। ना, ना, ठीक सै। ये चीज हम अपने हिसाब से चाहिए, अपनी ये चीज चाहिए। टूमां की छोरी के भाई एक तो सेट बनवाऊंगी देख। और वो एक भारोड़ी पजेब बनवाने की कह हुआ। फिर एक सेट का के करेगी माँ? सेट तो फिर एक और बनवा, एक तै काम थोड़ी चलेगा। मतलब काल नै छोरी किते पहर के जागी, न्यू तो कहेगी, भाई, मेरी माँ नै की बनवा सेट तो सारी बार कोनी पहरे जा, चैन बनवा देंगे अच्छी ठीक सी भारी सी। हाँ, चैन सारी बार गल में राखी जागी। न्यू करिए माँ भाई, है ना? उसका देवर भी है, उसका भी थोड़ा ख्याल रख लियो। भाई, देवर वो तायसर का बेटा सै, सागी कोनी। बावला यो एक के तो सै अपने बटेऊ, तेरे ध्यान में कोनी इन बातां का। और फिर भी माँ देख लिया कर, काल नै उलाहने काम नहीं होने चाहिए ना। हाँ, बस मेन बात या है। हाँ। तो बेटा, मैं न्यू ए तो कहूँ, तम परसों जा आओ, अर उनके कुणबे में भाई किसे का आ रह्या हो ना, ताऊ चाचा का, अर उन्हां नै कह दे भाई म्हारा उनका आ रह्या सै, तो वो भी आप ही पुगा देंगे। क्यों लाणा दिवावां भाई, तेरे छोरे के ब्याह में म्हारा कोनी आया। काल माँ नै ले जाइए गेल, बैंक में बिठा के ना, अर किमे पीसे कढ़वा लियो। ले आया था मैं फिलहाल। अरे धरे हैं किमे मेरे धोरै, इतनी जरूरत ना। दिए थे मन्नै। परसों जावांगे तो उस टाइम पर किमे फल फ्रूट वगैरह कुछ तो लेके जावांगे। अरे भाई। अरे भाई, सवेरे टाइम तै पहुंच जाइए, रास्ते में फल फ्रूट भी लेणे हैं, कदी लेट कर दे। हाँ, ठीक सै। किस तै बात करे बेटा? किमे ना माँ, साहिल था। अच्छा। उस तै कही है, सवेरे ले जाएगा के उसने? हाँ, ले जाएगा उसने भी गेल। एक काम कर, इन दोनों बहुआं नै इनके घरां छोड़ आ। क्यों, के हो गया माँ? क्यों, क्या होती? न्यू आसान कोनी इसकी माँ रपिये दे देगी। जब उसकी छाती पर बैठेंगी ना ये, जब सागी देवेगी वा। इतनी लिचड़ सै, उन्हां नै 20 दिन का नाम लेके ना, इब तो सामान कोनी दिया दहेज का, हैं? वा इब रपिये दे देगी, 2-2 लाख रुपये। मुश्किल है बेटा। या बात तो ठीक है। हाँ, अर छोड़ांगे ना, छाती बैठेगी, लोग भिष्टेंगे, भाई थारी छोरी क्यों बैठी सै? आप देगी, चाहे किते प्रबंध करो, आपां नै के खसिया सै। आपां नै के खसिया। हाँ, अब इन तो पीसे चाहिए, कुकरे ले आओ चाहे। तो कै दिन का नाम लेती वा? के? उसकी माँ। नाम के बात कोनी करूँ, या न्यू बात कोनी करूँ मैं, छोड़ आ, अर फेर डिमांड करांगे। तो जाओगी जिद मैं आप कह दूंगी, जिद्दे लेण आवांगे हम, तेरी माँ नै कह दी, 2-2 लाख रुपये दे देगी। सोमी के भी कानां में काढ़ दी या बात। काढ़ राखी सै, उसनै सारा बेरा है इन बातां का, वो घणा समझदार है, तू बालक सै, ज्यां तै कहूँ हूँ तन्नै। हाँ। और तू बड़ा रुलेट सै बेटा, तन्नै इतना ज्ञान कोनी, बेहतर बोझ कोनी पड़ रहा। तो कोई बात कोनी माँ। हाँ। भाई तै कह दिए। कह दूंगी मैं, उससे बतला लूंगी। हाँ। और तू दोनों नै छोड़ आइए। हाँ, मैं छोड़ आऊंगा, कोई दिक्कत कोनी। पहले बेबे के उड़ै सांसरे जा आओ। वो जिब जावांगे, वो साहिल भी आ जा है। ठीक सै। फिर लिकड़ जावांगे। ठीक है, रोटी राटी खा के चल जियो। अच्छा, के बनाया है? बेटा, मन्नै तो ना, वाए बात उनके सामने दे रखे रसोई, के बनाऊंगी, के नहीं। माँ, तन्नै भी कड़े चौधर हाथ मर बनवा रखे, बेरा ना तेरे बरगे हाथ का मजा थोड़ी रोटियां। चल, मैं जाके देखूं के बनाऊं तेरे पसंद का, मन्नै बेरा तेरे पसंद का। हाँ, ठीक सै, ठीक सै बेटा। ये सोमी भी बेरा ना कड़े चले गया, तड़के मिल्या था, इसतै भी 70 बात करनी है, फिर न्यू कहेगा, मेरे तै बताई कोनी किमे भी। कितनी बार हो गई तेरे तै कहंदे कहंदे, एक गिलास पाणी पकड़ा दे। कद कह दी? छह रुक्के मार लिए बाहर तै मन्नै। मन्नै ध्यान ना दिया, ये पकड़ा दूं, फिर पाणी नै के मन्नै किमे बनाणा है इसमें? हाँ, तो आरओ में तै काढ़ना है। अच्छा सुन। सुनाओ। वो तेरी माँ का फोन आया था। के? तबीयत खराब हो रही है उनकी। लो थोड़ा ठंडा मिला दूं। मेरी सुण के कोनी मिली, सुनी तन्नै? हाँ, सुनी तो कोनी, पर इब सुन लूंगी। लो बताओ। वो फोन आया था घर पे। किसका? मेरी माँ का? हाँ, तेरी माँ का। क्या कहती? न्यू कहती, भाई मेरी तबीयत खराब हो रही है और प्रिया नै भेज दे। तबीयत खराब हो रही है? हाँ। कल तो बात हुई है पर। ये मेरे धोरै जस्ट फोन आया थोड़ी देर पहले। एक बार मैं फोन करके बूझूं, रुको, मन्नै बात करनी। मतलब मेरी बात पर तन्नै यकीन कोनी आया? न्यू नहीं, फिर भी तबीयत की तो बूझ लो, के ढंग है, के ना। तबीयत खराब हो रही, जद अगली नै मेरे तै कही है, ना तो क्यां नै कहवै थी तेरे तै। फिर ब्याह सिर पै आ जाएगा, थाम को अगला महीना ही ब्याह मांडांगे, फिर के करांगे हम जाके? रहने देवां, इब गेड़ी कम तै कम न्यू लगा लो, 15-20 दिन तो रुक के आवां। क्यों, तेरे किमे दिक्कत सै? अगली कै के दिक्कत हो रही, जद तो तन्नै बुलाण लाग रही होगी। तो मैं न्यू कोनी कहंदी, पर फिर भी जावांगे, फिर तुरंत सांझ नै उल्टे भाज के आवांगे। ये बात, पैदल जाणा है तन्नै, गाड़ी में बैठ के जाणा है अर गाड़ी में बैठ के आणा है। मैं के न्यू कह रही हूँ फिर पैदल जाणा है। फिर इतने सवाल जवाब करण लाग रही मेरे तै। कोई ना तो। अरे एक नै कोनी जाणा, दोनों नै जाणा, मेरे धोरै भी आ लिया तेरी माँ का फोन। तो माँ, इब न्यू बताओ, ब्याह लिया सिर पे हम। कोई ना बात नहीं बेटा। ब्याह अपनी जगह है, माँ अपनी जगह है, जाके संभाल आ। ना, 2-4 दिन पहले ले आवांगे, बान आले दिन। हाँ, तो उड़ै के बिठा आवांगे तमने। तो माँ, के ब्याह आले दिन तै ब्याह के काम शुरू होंगे? 1.5-2 महीना पहले तैयारी शुरू होण लाग जाए। हो जाएंगे, करवा देंगे हम अपना आप सारी। तू उस बात जा आ तू। टेंशन ना ले बेटी तू। ठीक सै माँ, मैं कहूँ, सुनीता तो हो लेगी तैयार, छुड़वा दो। दोनों हो लो तैयार। ठीक सै। हाँ। पीसे ले जिए वो थोड़े से धरे हैं। के है, बात भी कोनी करनी आंदी? कुकर बात करया करे बहू तै? तो और क्यूकर करया करे? तन्ने तो करया करे। तू तैयार हो ले। अरे उसने भी भेजनी थी गेल्ले। फिर? समझाया था, जम्मा एक दिमाग नहीं है छोरे तेरे। चल आ जा, मन्नै साध ली तो बात। चल। माँ। आराम तै चाल, तू इतना भाजै ना, के तकाजा हो रहा तेरे? ठीक सै, देख मेरे चाचा चाची के के नखरे हो रहे हैं, ब्याह में बड़न तै नाटै हैं। कोई ना बेटा, मना लेंगे। रुस्या ए करे ब्याह में, घर के आदमी रुस्या करे रे। घर के रुस्से हैं, सही कहो है। अर मैं न्यू पूछूं थी तन्नै, तेरे सासरे तै फोन आया के किसे का? आया था फोन, मेरी सासू का आया था। फिर? मन्नै ठाया ए कोनी फोन। ए बेटा, ठाणा था तन्नै फोन। अर कह देंदा जिद लेण आऊंगा मैं थारी छोरियां नै, अक 2 लाख रुपये द्योगे। ठीक सै माँ, फेर आवेगा फोन, कह दूंगा 2-2 लाख रुपये ले आओ अर ले जाऊंगा छोरी नै। हाँ तो आवै ना फोन, कह दिए तेरी सासू हो चाहे बहू हो, न्यू जिदे लेण आवांगे, 2-2 लाख रुपये द्योगे, ना तो बिठाए राखो थारी छोरियां नै। तो भेजी क्यां तै थी, न्यूए भेजी थी अपन। हाँ, उसकी माँ कै मरोड़ लागेगी ना, जिदे देवेगी ना, वा दे कोनी पंजी भी। एक महीना का नाम लेके दिया था, देज दे दूंगी, आज तक कोनी दिया है। टेंशन ना ले माँ, कती अड़ जाऊंगा। हाँ, बस तो मन्नै याए चाहिए थे और कुछ कोनी। चल आजा, चलांगे। सुनीता, उरै नै आ एक बार। खा ले बचिया। आए, 6 दिन बचे हैं सविता के ब्याह नै। फोन फान आया है कोई तेरे धोरै? मेरे धोरै तो कोई फोन ना होया। इसी के बात होगी, अपनी जरूरत कोनी पड़ रही उननै? 6 दिन ब्याह नै बचे हैं, के गाम राम भी कोनी बूझता के बहू कित है? ना तो मन्नै फोन करे, ना मेरे धोरै आए, पर अगल्यां की गलती ना, अगल्यां नै फोन करने चाहिए थी। म्हारी कोई दुश्मन थोड़ी ना है, म्हारी भी तो नणद है। ए, वा बात कोन्या कि फेर ब्याह के टाइम पे ले जाओगे खड़े खड़े, किमे धोती लत्ता त्यार ना और किमे ना, सौ ढाल की तैयारी आपने भी तो करनी है। बिचल रहे होंगे, आ जाएंगे लेण नै, 6 दिन। बिचल रहे तो के बहुआं नै भूल जाओ सुनीता, तू भी। तो फिर फोन तू कर ले फोन। मेरा तो फोन ना ठाया, सवेरे करया था। मेरे भी फोन ना ठाए, मन्नै भी करे थे। मैं न्यू करूँ, माँ आले फोन पर करवाऊँ माँ कन्नै तै, अर माँ ए बात करेगी, कह देगी कि भाई भेज दो बटेऊआं नै, ले जा छोरियां नै। उननै टाइम ना है तो आपां दोनों चाल पड़ांगे फिर, माँ छोड़ आओगी। आपां सुथरी लागांगे कि चालती बस में लद के माँ छोड़ आओगी। फिर कोई बात कोनी, उननै टाइम ना लाग्या होगा, ब्याह में इसा ए होया करै माहौल। आपां चाल पड़ांगी, माँ छोड़ आओगी आपां नै बस में। तेरा दिमाग घूम रहा है के? बस में है, ऊँ घर तै कढ़वाओगी तू। अपना तो सै ब्योंत ले, टेम्पू में भी बैठ जाओ, बस में भी बैठ जाओ, कोई बड्डी बात कोनी, पर उनका ब्योंत देख, अर फेर उनकी बहू बसां म्ह आवै। बस इस दिन वो कहेंगे, क्यों म्हारी नाक कटवाओ हो, क्यों म्हारी इज्जत डबो हो? फिर कोई बात कोनी, तो माँ पै एक बार फोन करवा लिए, बात कर लेगी, आ जाएंगे लेण नै, खड़े खड़े आ जाएंगे, चाह चाह पी लेंगे, बस रुकण की टाल कर देंगे। और न्यू कह दे फोन पर पहले कह दियो, हम तैयारी करे पै आवांगे, न्यू कह दे चुपचाप। तो मैं इब्बे फोन करवा दूँ माँ के धोरै तै। सै किधर माँ? उरै पाओगी। हे भगवान भाई, फोन चौधरण का। अच्छा, बेटी घरां बैठी भी याद आई उसकै, करे ल्यां बात। हेलो। राम राम समधन। राम राम जी, राम राम। ठीक हो? हाँ, ठीक ठाक है, बस मैं तो बीमार चाल रही सूं। अरे, मैं बाट देखूं थी, मैं आपने कोई सा बालक भेज्या कोनी लेण खातर, छोरियां की तैयारी कर राखी हमनै। 2-2 लाख रुपये होगे के? भेज दूंगी, कोई सा बालक ले जाएगा, नहीं तो तम लेके आ जाओ। चौधरण, किसी बात करो हो? मेरे धोरै जै 2 लाख रुपये होते तो मैं दोनों बेटियां नै बराबर ना कर देती। चौधरण, मेरी बात सुणो, इन बातां तै मन्नै कोई लेणा देणा कोनी। अगर 2-2 लाख रुपये हों तो थारी बेटियां नै चाहे तम लेके आ जाओ, अर नहीं तो मैं छोरे नै भेज दूंगी। ना, अर न्यू सोच दे हो, अक भाई मेरी बेटी का ब्याह मंड रहा है, अक इन भाभियां बिना ब्याह कोनी होवै। मेरे बेटे अगर ब्याह नहीं जांदे तो भी होवै। ठीक सै, कोई बात कोनी, थारे पै 2-2 लाख रुपये हों तो ठीक सै, आ जाओ, अर नहीं तो अपणा घरां बैठो, कुछ भी करो, मन्नै इन बातां तै कोई लेणा देणा कोनी। चौधरण, मेरे धोरै हाथ जुड़वा ल्यो, थारे पां पकड़ ल्यूंगी। मन्नै कोनी चाहिए, मेरे पायां में इसा तो काम ना करो तो मैं मेरा ढूंढ बेच दूंगी। मेरे पायां में गंगा कोनी बंदी, अक जो मेरे पां पकड़ ल्योगे, काम सै वो कर द्यो, आ जाओ लेके नै। खामखा की बहसबाजी करै सै बेमतलब की। दिया के सै, बता, के रेल दी थी म्हारे तै? एक बेटी का देज दे दिया, एक का फेर दे दूंगी। आज कै महीने होगे उन ब्याह नै, दे दिया उसनै देज। वारे कर दी। आगे बेटा। वार होगी माँ, के कराई? ठीक ठाक सारे? ठीक ठाक तो बस ठीक ही है। के बात, तम तो जमा उदास उदास बोल। बात मैं बताऊंगा माँ। भाई, कुछ ना होइए। 50 लाख रुपए तो टिक्का मांगे हैं। 50 लाख? 50 लाख रुपये। और दूसरी बात तो सुन ले, वो के का हो हमेल, वो उसकी सास, माँ की हमेल है। मतलब सविता की सासू की है? हाँ, सविता की सासू की। आपां तो सोचा थे भाई 10-12 लाख रुपये में हाँ, 10-12 में। 50-60 का तो करे राख्या था आपां नै भाई, इतना जुगाड़ तो करे देंगे। तो था के भाई, हाँ, 60 एक 70 लाख रुपये। ये तो गाड्डी गुड्डी न्यारी काढ के बताऊं हूँ भाई मैं, गाड्डी तो सही है। भाई, 50 लाख रुपये तो टिक्के घणे मांग लिए बेटा उनने। तो माँ तो हम तो चुपचाप सुन के आ गए, कोई और नू थोड़ी ना कही जाओ भाई, ना हम कोन द्यां, वो कोनी करां, वो तो घर में बात करनी जरूरी थी। जो किमे सुनी हमने हाँ भर ली, बैठे रहे। अरे बाबा, तो सब किमे बेच देंगे तो भी इतना जुगाड़ कोनी अपने धोरै तो। माँ, इब सोच के मेरा के लगा। आगे भाई थाम? हाँ, आगे बेबे, आगे। के बात होगी, किमे टेंशन में लागो हो? बेटी, के टेंशन में के, जीणा ए खराब सै अपणा तो। बता दियो माँ इसने। के बात होगी? बेटी, वो 50 लाख रुपये टिक्के के मांगे हैं। 50 लाख रुपये बेबे टिक्का। अर एक वो हमेल उसकी, तेरी सासू की। तेरी सासू की हमेल मांगी। तो पहला नू कह दिया कि हमने दहेज चाहिए ना। नू तो सारे कह्या करें। एक तो जाया पाछे उन्हें जो बात धरी है। तो करणी पड़ेगी भाई। पूरी तो करणी पड़ेगी। क्यों करनी पड़ेगी पूरी? और 50 लाख रुपए के कितना होंगे, नू बता। पेड़ लाग रहा अपने घर पे, सिर पे बाबू नहीं। और गाड़ी घोड़ा रह गया, वो न्यारा। गाड़ी तो गिणी कोनी मैं, गाड़ी तो अलग देणी है, देणी है। सोची थी तो 50-60 लाख रुपये सारे लगेंगे अपने, वो तो ला दूंगी मेरी बेटी के ब्याह में, इतना जुगाड़ तो था ए अपना। माँ, यो के बिघन चाल पड़े, ये भी इतने रुपये टिक्के आला, हैं? बेरा ना भाई, के चाल पड़े। तू क्यों रोण लाग रही है? माँ, तू टेंशन ना ले। क्यां तै टेंशन कोन लूं बेटा, मेरी बेटी की इतनी पढ़ाई लिखाई, इतनी सुथरी रे, बता उन्हें शर्म कोनी आंदी के? तो माँ, रोया तै कौन सा सॉल्यूशन है, वो बता दे मन्ने तो एक बार। माँ, रोए तै के सारे काम ठीक हो जाएंगे? कोई ना, इस घर पर लोन ले लेंगे किमे। भाई, कुछ लेने की, भाई, कुछ लेने की जरूरत कोनी, और मन्ने इसे ब्याह की भी जरूरत कोनी, जिसते मेरी माँ की आंखां में आंसू आवे। ना श्वेता। बेबे, शादी तो करनी पड़ेगी, न्यू घर में थोड़ी ना। और तो सब दहेज के भी लालची ना होते, और मन्ने तो इसा लागे माँ, सारी गलती अपनी ए है। देखिए। क्यां तै बेटा? आपां ने दहेज के मारे दोनों भाभी घर तै काढ दी। उनकी माँ भी तो नुए रोती होगी। आज मन्ने इस बात का एहसास हुआ है, जब मैं अपनी माँ की आंखां में आंसू नहीं देख सकती, तो वे क्यूकर बर्दाश्त करेंगी? ठीक है सविता, आया था तेरी मौसी का फोन, रोवे थी, मन्ने कह दी, मन्ने नहीं बेरा, 2-2 लाख रुपये हो तो तू लेके आ जी तेरी बेटियां ने, ना तो बेशक मत आइए। भाई, ना माँ, चुप हो जा। मैं अपनी गलती मानू हूँ, पर हाथ जोड़ू मैं, तुम दोनों जाके भाभी ने ले आओ, हमने कोन चाहिए दहेज। कह दिए बेटा, ठीक कह सै सविता, किम्मे कोन चाहिए भाई। जब हम किसी ने दहेज नहीं दे सकते तो हम किसी पे मांग क्यों कर सकां हां? ठीक बात है भाई। हमने कुछ ना चाहिए। और जो गलती हो ली उसने भाई कह दिए, पीछे की बात पीछे छोड़ दो और चलो। मेरी आँख फोड़ेगी के? आए, ये तम दोनों सिरा चूल्हा बैठी, तम तैयार हो ल्यो ना। थूक ना बगाओ तू ऊपर तै, मुंह पाके पड़े सीधा, ठीक है? और तेरे तै काल कह दी थी माँ, तू काल की रट ला रही इस बात की। बेटी, मैं तो थमने न्यू ए कहूंगी, फिर भी थम तैयार हो ल्यो, मन्ने क्यों भकुआओ सो? तो माँ, अगले खुद आके लेके जाएंगे जब जावांगे, हम के भाज के बड़ रहे हैं? वो हमें कोनी, अर तम तैयार होके ना जाओ कोनी? हाँ, कोन जावां। पहले चले भी जाते तेरी गेल्यां, पर इब उनका काल टिक्का जाओगा, सारे रिश्तेदार कट्ठे हो लिए, तो अपनी जात पहचान उनने कह दी होगी कि आजा तू छोड़ जा बुढ़ी। बेटी, उरे रहने तै थारी इज्जत खराब ना होवे अर ना उनकी होवे, बाकी मेरी इज्जत जरूर खराब हो जावेगी। हाँ, एक बात कान खोल के सुन लो, जब उड़े ब्याह में नहीं पहुंची ना, तो 10 बात सुनन में मन्ने मिल जावेंगी। तो तेरी इज्जत के चक्कर में हम बेकदरां की ढाल जावां के? माँ तो यही चाहवे है। हमारी उस घर में कोई इज्जत कोन्या। थारी वाह-वाह बन जावेगी, मैं छोड़ के आऊंगी। किसने कह दी? मैं कहन लाग रही है, थमने माँ, हम कोनी जावां। म्हारे तै कहिए भी मत ना इब। राम राम जी। राम राम जी। भाभी नमस्ते। नमस्ते सविता। फिर लेण आओ थे तो माँ, चारों ही लेण आ गए थम? हाँ बेटा, चारों ही लेण आए हम। हम लेण ना आए भाभी, अपनी गलती मांगण आए हैं। गलती किसी? कौन सी गलती? अच्छा, मतलब इन आण में देर कर दी ना, ले। फिर कोई बात कोनी, इब आगे ना थम। ना बेटी, ये बात कोनी। तो माँ, के बात है फिर, बता। सारी गलती मेरी है बेटा। और हाथ जोड़ के माफी मांगू थारे आगे भी, तेरी माँ का आगे भी। लाग रहे हो, पर नू तो बता दो कि बात के है। माँ इस बात ने भूल गई थी अक उनके घर में भी भगवान ने एक बेटी दे रखी है। थम बातां ने घुमाण फिराण लाग रहे हो। साफ साफ बोलो चौधरण, जो कहना चाहो हो ना, वा बात बोलो, और वा मन्ने कर भी दई। माँ, जो बात बता रही थी, के बात? हमने कुछ कोन चाहिए बेटी। मतलब? बस मेरे घर की लक्ष्मी चाहिए बस। बेटी, मैं बताऊंगी, तेरी सासू ने मांगे 2-2 लाख रुपये, अगर 4 लाख रुपये लेके बड़िए अपनी बेटियां ने ल्यावे सै तो रोई, गड़गड़ाई। अर बेटी, मन्ने यो ढूंढ बेच दिया 4 लाख में। माँ, तन्ने म्हारे ते एक बार बताना जरूरी ना समझा। तो मैं के करूं? इसने बिकवाया। आज हो गया माँ? ये मेरी माँ धोरै सैं 4 लाख रुपये, ले जा तू। कोनी चाहिए बेटा, और घर उल्टा दिवा देंगे हम, 1 रुपया भी कोनी चाहिए, किते कोनी जावै घर, ठीक सै? तो गलती होगी म्हारे तै, जब हमने थारे पै दहेज मांग लिया। मेरे ससुराल आळां ने भी म्हारे पै दहेज मांग्या है। पर वे तो इसे माणस ना है, क्योंकि उनका फोन आया था म्हारे धोरै, तेरी सासू नै खबर लाग गई होगी कि बहू उड़ै कोन्या, तो हमने बताई है कि हम उरै हां पीहर में, और ना लेण आते, ना फोन फान करते। जै म्हारे तै उनने कुछ ना कह दिया हो, नहीं तो इसे माणस। उसका बेटा, यह बात हुई होगी। पर भाभी, उनने जो कुछ कही है, ठीक ए कही है। हमने भी बेरा लाग गया, जिसा करया करै उसा ही भरया करै। म्हारे तै गलती हुई थी, उनकी कोई गलती कोनी। तो बेटी, थम के सोचो हो? थारी भाभियां नै थम लेके जाओगे? मकान तो बेच दिया, इस 4 लाख में मैं किते और ब्याह दूंगी, फिर थारै नहीं भेजूंगी मैं मेरी बेटियां नै। ना जी। माँ। मकान तो उल्टा दिवा देंगे, किते कोनी गया मकान तो। मैं बात कर आई हूँ जिसने खरीद्या है, उन्नै बोल्या, "चौधरण पीसे दे दियो, मकान उड़ै के उड़ै सै, और रहियो आराम तै।" म्हारे पै गलती हो रही है, हम मांगां गलती। थम क्यों खड़े हो? बोलो कुछ थम भी। उनकी कोई बस माँ, ये गलती मांगण लाग रहे हैं बेटी। माँ, इब तू किसे पे कुछ मत कुहावै। इब इन्नै अपनी गलती का एहसास हो गया ना, माफी मांगण लाग रहे हैं ना, कर दे माफ। अर माँ, तू एक बात कह थी ना, अक म्हारै उरै रहे तै ना तो इनकै फर्क पड़ै अर ना तेरै फर्क पड़ै, लेकिन अगर हम उड़ै नहीं गए तो तेरी इज्जत जरूर खराब होगी। फिर इब तू क्यों अपनी इज्जत खराब करण लाग रही है? जाण दे इब हमनै। ठीक सै बेटी, थमनै बहुत बढ़िया समझदारी करके दिखाई। बेटी, चल, थारे बिना भी। तैयार तो हो लिया माँ, किन्नू थोड़ी जावांगे। कोई ना, अपणा घर नै तो जाणा है। और गाड़ी में बैठो। रिश्तेदार तो आ रहे होंगे माँ, फिर नू सुथरे लाग्गां। बेटी, इब कोई कोनी आया। पहले मेरी तो लक्ष्मी आवैंगी, जब तो रिश्तेदारां नै बुलाऊंगी। थारे बिना मेरे घर नै किमे मेरी बेटियां नै नुहा धुआ के सुथरी ढाळ भेजूंगी, होए छोरी तैयार। चलो, कोई नहीं बेटा।